नमस्कार प्रणाम भाई लोगों, हम आप सबके छोट भाई दीपक देहाती स्वागत है एक बार फिर से भोजपुरी के स्टार कलाकार में। ताई आज हम बात करता नहीं भाई लोगों पावर स्टार पवन सिंह के जन्मदिन के बाद। पावर स्टार पवन सिंह के बाद तो पहले बता दें कि पावर स्टार पवन सिंह के जन्मदिन के दिन खेसारी लाल एगो गाना लिया दले झुमका। ये झुमका वाला गाना बिल्कुल 100% चोरी के बा। हम बताता नहीं भाई लोगों खेसारी लाल के गाना चोरी के ना, पावर स्टार पवन सिंह के भी गाना कहीं से थोड़ा काट ले गई बा। वाह रे राइटर, वाह भोजपुरी के राइटर पे हम थूकतानी और कहतानी ई कौन ई गाना बा भाई लोगन। बताओ तानी कि पावर स्टार पवन सिंह के की राजा हम लइका, इससे पहले राकेश मिश्रा के ए राजा तू तो जवान हम लइका गाना आयल रहे। वही गाना से ई पावर स्टार पवन सिंह गाना चुरा के जन्मदिन पर रिलीज कर गया। हम बता दें भाई लोगन खेसारी लाल यादव काहे लोग ट्रोल करता, गलती तो पावर स्टार पवन सिंह के विवाह काहे से पावर स्टार पवन सिंह छोटा मोटा कलाकार के गाना निकल चोरेले, बड़का कलाकार के गाना चोरेले बा जौन गाना सुपर डुपर हिट रहल बा ओमा से कटले बाड़े। तो भला इनकर गलती ना भी आई लेकिन फिर भी थोड़ा बहुत तो गलती इनकरा भी बा। तो हम बताओ तानी भाई लोगन ई विवाद से हट के हम बताओ तानी कि विशाल सिंह जेकर नाम बा पावर स्टार पवन सिंह के भाई के रूप में देखल जाला, और पावर स्टार पवन सिंह के भाई विशाल सिंह के भाई लोगन मंच से वाइस सेक्रेटरी धक्का मार के भगा दिलस। धक्का मार के 3 बार भगलस भाई, लेकिन बार बार विशाल सिंह स्टेज पे चढ़े कोशिश कैले। लेकिन देखी आज नौबत, वाह रे ऐसा भोजपुरी इंडस्ट्री, वाह रे पवन सिंह, वाह रे पवन सिंह के भाई, वाह रे पवन सिंह के फैन। और पावर स्टार पवन सिंह भाई बता दें कि दारू पी के अपन बर्थडे मनैले, तो बर्थडे कोना काम के जौन दारू पी के मनैला। हम बताओ तानी भाई लोगन खेसारी लाल यादव के बिल्कुल ही गलती नहीं है, खेसारी लाल यादव बिल्कुल गाना चोर नहीं खा, गाना तो चोर बाने पवन सिंह। तो बताओ तानी भाई लोगन की खेसारी लाल यादव और पावर स्टार पवन सिंह के तो विवाद है यहाँ तक बा, लेकिन ये जो विशाल सिंह यादव के लोग धक्का मार के भगा दिलस ना, ये बहुत ही दुखद घटना बा। और पावर स्टार पवन सिंह के फैन देखा तानी का कर लेना, और खेसारी लाल यादव के फैन कितना रेलैया करना जम के। अगर खेसारी लाल यादव के फैन बानी तो वीडियो के शेयर करी, और पावर स्टार पवन सिंह के फैन बानी तो कमेंट करके बताएं भाई लोगों की आप केकर फैन बानी और क्या आप हमके वीडियो बनाओगे चाहिए। तो हम बता दें भाई लोगन की पावर स्टार पवन सिंह खेसारी लाल यादव के तो झगड़ा चलते रही, लड़ाई होते रही, लेकिन आप सबके बताएं कि हमारे वीडियो अच्छा लगा था। अगर वीडियो अच्छा लगा था तो शेयर करी, सब्सक्राइब करी चैनल के। धन्यवाद भाई लोगन। जय हिंद, जय भारत, जय जय उत्तर प्रदेश, जय जय बिहार।